मैं ह जात रहेंव काली जुवार रेंगत रेंगत बजार, अब रद्दा म मिल गे मोला नोट एक ठन 2000। मैं सोचेंव, हे भगवान, एला कइसे करहूँ? ये तो चलय नहीं, बंद हो गे हे। ओही ले बंद होइस, जमा करे बर समय रिहिस, तब मिल जते, अब तो एखर महत्वच कम हो गे हे। अब मैं सोचत जात रहेंव, मोला पैसाच मिलना रिहिस 2000, त 500-500 के मिल जते चार ठन। अइसने सोचत जात रहेंव, थोरकेच रेंगे रहेंव, नकली नोट मिल गे मोला 500-500 के आठ ठन। मैं सोचेंव, हे भगवान, कभू देथस बंद होए वाले, कभू देथस नकली। मैं केहेंव, अब मैं कहीं म ध्यान नइ दंव, मोला लेट होथे बजार जाए बर। चल बजार डहर चली। अब बजार जाए बर सांझ होथे कहिके मैं रेंगेंव जल्दी जल्दी। थोरकेच दुरिहा गेंव त झुलुक ले दिख गे मोला 500 गड्डी। मैं सोचेंव, यहू नकली होही। पहिली तो दू बेर पाएंव ते नइ में आइस कोनो काम। इही सोच के मैं आगू निकल गेंव। फेर नइ लेंव ओला धरे के नाम। थोरकेच दुरिहा गे रहेंव, पाछू डहार ले फटफटी म आइस एक झन आदमी। मैं फटफटी के आवाज ल पाएंव, लहुट के देखेंव, सोचेंव रेंगत रेंगत थक गे हंव, महूँ ल तो चढ़ा लेतिस। अब मैं देखतेच हंव, ओह फटफटी ल खड़ा करके गड्डी ल बीने लगिस। ओ गड्डी ल बीनत बीनत मोला देखत रहय, मैं ह ओला देखत रहेंव। मैं सोचत रहेंव, अब गाड़ी ल चालू करके आही, अउ चल भाई बजार जात हस का कहिके महूँ ल चढ़ाही। अब मैं ह का जानंव, ओह सबो पैसा ल धर के लहुट जाही। ओ गाड़ी म चढ़िस, अउ ओमे ले फुर होगे। मैं ह देखतेच हंव, कउखन मोर नजर ले ओ दूर होगे। मैं केहेंव, हे भगवान, पहिली तो बंद होए वाले ल देस, दूसरइया म नकली म झपाएंव, अउ तीसरा म जब असली मिलिस त समझ नइ पाएंव। फेर मोर मन ले आवाज आइस, सुन जी साहू, जतका किस्मत में रही, ओतकेच पाहू। फेर हाँ, किस्मत के सहारा बइठे रहू, त भूख तो मर जहू। अब चल जी साहू, कमाहू तभेच खाहू, कमाहू तभेच खाहू। त संगवारी हो, ए रिहिस मोर अपन तरफ से लिखे हुए छोटे से रचना किस्मत के ऊपर। जइसे किस्मत में जतका रही ओतके मिलथे, अउ एकदम किस्मत के सहारा भी बइठे रहना सही नइ हे, कुछ करे ल भी लगथे। अइसे नहीं कि किस्मत में जतका रही ओतका त आहीच, वो बात नइ हे, कमाए ल भी लगथे। जतके मेहनत करबे ओतके मिलही, जतके मेहनत करबे ओतके मिलही। त संगवारी हो, ये वीडियो आप मन ला कइसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। अउ अइसने टाइप के अउ वीडियो देखे बर चैनल ला सब्सक्राइब कर लव, ताकि जब भी मैं वीडियो बनाऊँ तब सबसे पहली नोटिफिकेशन आपके मोबाइल में जाए। त फिर मिलबो अगले वीडियो में, तब तक बर जय जोहार।